फौजिया हाणे ॾिसो हिकिड़ो सुवाल मां तव्हांखां अहिड़ो कंदुसि। असांजा पुराणा लोक दास्तान अव्हां ज़रूर ॿुधा हूंदा जिन में सुहिणी मेहार, मूमल राणो, उमर मारवी ऐं ॿिया बि खोड़ सारा अहिड़ा दास्तान आहिनि जिन में असांजी मोहबतुनि खे अमर कयो वियो आहे। भला अॼुकल्ह जेको प्यार कयो थो वञे उहो अव्हां जी नज़र में छा आहे? खुसरो साहब को वक़्तु हुयो जॾहिं प्यार ऐं मोहबत जी दास्ताननि में लैला मजनू, ससी पुनू ऐं हीर रांझा जो ज़िक्र हुयो। पर अॼुकल्ह जो प्यार रुगो धोखो आहे, धोखो। वाकई कॾहिं कॾहिं दिल इहो सोचण ते मजबूर थियो वञे त मां जंहिं लाइ मरियो थी वञा, छा उन जे बि दिल में साॻी मोहबत आहे या न? पर खुसरो साहब, मुंहिंजे ख़्याल में अॼुकल्ह जे वक़्त में हीअं ई कजे। हीअं छा कजे भला? लिख सुहिणा लिख, भले दुख हुजे या सुख रे, थीरंदासूं हिकु जानी, थीरंदासूं हिकु, थीरंदासूं हिकु सुहिणा, थीरंदासूं हिकु। लिख सुहिणा लिख, भले दुख हुजे या सुख रे, थीरंदासूं हिकु जानी, थीरंदासूं हिकु,
भले सुख हुजे या सुख रे तीरंदासूं हिक जानी तीरंदासूं हिक तीरंदासूं हिक सुहिणा तीरंदासूं हिक भले लख